बोल सच्चे दरबार की। प्रेमी भक्तजनों, जिला रोहतक में समझाणा ग्राम में हमारे सतगुरु महाराज, वो ब्रह्मलीन महान आत्मा गुरु मुरारी लाल जी का भव्य मंदिर बना है। वो समझाणा धाम है, आज भी गुरु महाराज की दया से यूं ही रोशन है। तो आइए, कैसे सतगुरु महाराज जाते जाते उस समझाणा धाम की बागडोर हमारे गुरुजी रोहित शर्मा जी को सौंप कर गए। आज भी उस समझाणा धाम में दुनिया के बिगड़े काम बनाए जाते हैं। उस दरबार की जितनी महिमा गाए उतनी कम है, और गुरुजियों का प्यार तो देखने लायक है। तो कैसे गुरु महाराज का शिष्य वंदना करता है कि हे गुरु भगवान, या दुनिया बेशक मेरे तै रूठ जा, पर मन्ने तू चाहिए, मन्ने दुनिया नहीं चाहिए, मन्ने गुरुजी तेरा साथ चाहिए। आइए कैसे। हो दुनिया के मां समझाणे सा, और किते दरबार नहीं। गुरु मुरारी तू चाहिए, मन्ने चाहिए संसार नहीं। बोलिए सच्चे दरबार की। गुरु मुरारी तू चाहिए, मन्ने चाहिए और संसार।